तो भैया भगत सिंह कि ऐसी लुगाई भाड़ में जावे। जाओ, किस्मत खुल गई तुम्हारी। कि ऐसी लुगाई भाड़ में जावे, जा संगे ना परवे रात में और लरवे तन तन बात में। लेकिन सुनो। सुनाओ। काय नहीं परत, बताएं? बताओ। अरे अपन तो सुख की सिजियन सोवे। अच्छा। और का? के अपन तो सुख की सिजियन सोवे, चिपको पराई लुगाई से, हम फंस पर गई कसाई से। अपन तो सुख की सिजियन सोवे, चिपको पराई लुगाई से, हम फंस पर गई कसाई से। भैया बिल्कुल नए नए लोकगीत और नए बोली, नए लोकगीत। अबे तक कोऊ सुने नहीं अपन गाउत है। ईसे हम कह रहे हैं। काय से, बोलो? कि पुड़ी खुआ रही जात हलुमन को, मोखो सूखो कोरा। बताओ। जो लुगाई ना दिन ना रात चिपके रह, सो भाई खुआए तुम्हें बढ़िया बढ़िया। हम तो आज के तुम्हें उनकी लाने खुआ रही, हमें सूखो कोरा बताओ। और बास और मठा। अगर हमार बस चले तो हम वही नहीं दे। अच्छा। और का? अरे होटल में चला तो 5 रुपया में एक तंदूरी रोटी मिला। अच्छा। और कि पुड़ी खुआ रही जात हलुमन को, मोखो सूखो कोरा। ओ अब तो लगत पकड़ के ईको करबे कंस कड़ूरा। काय? कि हमको रोज करे बहाने, कि हमको रोज करे बहाने, ओ संगे न परवे खाट में, जा लरवे तन तन बात में। लेकिन बोलो। तुम सब भाई यही से परेशान हैं। काय से? कि ईसे नौ नौ ब्याह न होतो तो मिट जाती चिंता। सुनो। सुनाओ। जाको रड़ुआ नाम मिट गओ। अरे रड़ुआ सारे थे अच्छे थे, ना ना बस ही धर ले 200-500 में। अच्छा। हाँ? कि ईसे नौ नौ ब्याव न होतो तो मिट जाती चिंता। ओ जैसी विधि है मोखों आफत, जानत गाँव की जनता। और भैया मनोज, कि हमसे तनक तनक में लरवे। तुम का उल्टी बातें करते? कि हमसे तनक तनक में लरवे, ओ परी भावरें साथ में जा लरवे तन तन बात में। अपन तो सुख की सिजियन सोवे, चिपको पराई लुगाई से, हम फंस पर गई कसाई से। परमेश्वरी, आराम, आराम से। सुनो। लेकिन सुनो। हमारी तो सुनो तनक। हाँ, बोलो। क्या बोलो? बोलो। कि भरवा देहों मिर्चें बेला, धोबवा देहों दार से। ओ गाँव भरे में नचवा देहों, धोबवा देहों दार से। लेकिन बोलो। कि हमसे तनक तनक में लरवे। अच्छा। और लगे लुगरिया ई जात में। कि हमसे तनक तनक में लरवैया, लगे लुगरिया तोरी जात में, जा लरवे तन तन बात में। लेकिन सुनाओ। तुम जी की ठसक में हो सो छोड़ दियो। हम तो इतने गल्लन जने बैठे, सभी की ठसक में। कोनो काम में नहीं है, असल नहीं। हमारे सब जने भी, सब मनोज तो बैठे, ये सब बैठे, बे कह रहे। बे दूर भाग जाए। अरे बे नहीं भागे, बे तो कह रहे हम आगे तुम्हारे ठाड़े हो रहे, आँच नहीं आए। अच्छा। आओ, जो तो है। लेकिन सुनो। सुनाओ। अरे उन गुंडन की ऐसी तैसी, बेका मारे खूंटे। अरे गाँव की सोतें काम ना आएं, मोय नौ नाक घसीटे। सुनाओ। ऐसे लगत के सबरी बातें, ऐसे लगत के सबरी बातें, जाके कह दे बताई से, हम फर्स्ट पर गई कसाई से। अपन तो सुख की सिजियन सोवे, चिपको पराई लुगाई से, हम फर्स्ट पर गई कसाई से। लेकिन भैया प्रीतम, भैया मुकेश, मनोज, दिल ले गई बंगालन, कोई रोक ना था। दिल ले गई बंगालन, कोई रोक ना था। क्या होगा, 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 मेरा सोचना था। लेकिन बोलो। मैं जिस दिन भुला दूं तेरा प्यार दिल से, मैं जिस दिन भुला दूं तेरा प्यार दिल से, वो दिन आखिरी हो मेरी जिंदगी का, मेरी जिंदगी का। बोलो। ये आंखें उसी रात हो जाए अंधी, जो तेरे सिवा देखे सपना किसी का। मैं जिस दिन भुला दूं तेरा प्यार दिल से, वो दिन आखिरी हो मेरी जिंदगी का। लेकिन बोलो कि कुंवारे से तोरी आदत बिगड़ी, अबे तलक ना सुधरी। तुमने पहला से आदत करी मायके से। तुम कहाँ के सुधरे हो? कि कुंवारे से तोरी आदत बिगड़ी, अबे तलक ना सुधरी। काय की आदत? काय की आदत? सोवे की। अच्छा। और 12 बजे न सो के उठबे, झारत नैया बखरी। और भैया मनोज, कि कभऊ न हमसे हंस के बोले, कि कभऊ न हमसे हंस के बोले, परी भांवरे साथ में, जा लरबे तन तन बात में। अपन तो सुख की सिजियन सोवे, चिपको पराई लुगाई से, हम फर्स्ट पर गई कसाई से। ऐसी लुगाई भाड़ में जावे, संगे न परवे रात में, जा लरबे तन तन बात में। ऐसी लुगाई भाड़ में जावे, संगे न परवे रात में, हम लरबे तन तन बात में। अपन तो सुख की सिजियन सोवे, संगे न परवे रात में।